Recording by TR Studio Aliraj। कहेलू सलाह के अपन यार हो झखरा के कहतारू हवे भतारे हो लागे सुजाई त पूरा की जा रे तोर हवे मुड़ा गाँव जी जा रे तोहर हवे मुड़ा गाँव जी जा रे कहेलू सलाह के अपन यार हो झगड़ा के कहतारू हवे भतारे हो लागे सुजाई त पूरा की जा रे तोर हवे मुड़ा गाँव जी जा रे तोहर हवे मुड़ा गाँव जी जा रे पटना से आई के ही जा गइल बारू पटी हो गइल बारू पटी हो हाँ पटना से आई के ही जा गइल बारू पटी हो हट के रह नहीं तो गोरी घट जाई घटना हो रोज रोजे और आज खोजे रोज रोजे और आज खोजे लागे जो बोनो दुनु गीजर तोर हवे मुड़ा गाँव जी जा रे तोहर हवे मुड़ा गाँव जी जा रे भेला से भाला चंडेसन से चाकू लागते चला रे लागते चला रे हाँ भेला से भाला चंडेसन से चाकू लागते चला रे बिहार के जिला में लागे आगते लगावे रे जिला मोतिहारी में मार करइबे जिला गोरखपुर गोली चलवइबे भीतर से मनावा पसी जा रे तोर हवे मुड़ा गाँव जी जा रे तोहर हवे मुड़ा गाँव जी जा रे मिथुन मिसाइल कहत बाड़े बात ई हो सच रे बात ई हो सच रे हाँ नौले बाबू कहत बाड़े बात ई हो सच रे राइटर बुलेट नीतीश के गोरी बुझ जनी काच रे भादा से नाता जोड़ब बुझाता भादा से नाता जोड़ब बुझाता लागते हुए ही जा रे तोर हवे मुड़ा गाँव जी जा रे तोहर हवे मुड़ा गाँव जी जा रे।